नमस्कार प्रणाम। और हम आप सबके भाई टुनटुन यादव। और नवरात्रि के एगो गाना हमारे बहुत काफ़ी अच्छा बा और नौजवान के और जे भी नौजवान बा जेकर नया नया शादी भइल बा, एगो पति के पा के औरत भी उतना ही खुश बिया जितना ओकर हस्बैंड खुश बा। और बहुत ही प्यारा गाना बा। सभे इनका आगे बा जीरो MI। और पहला गाना हम इनके लिए गाए हैं। इनकी वाइफ दीपाली भाभी बोल रहे हैं कि दुल्हावा दिलू हीरो MI। सभे इनका आगे बा फिर। और उसके बाद लाइव स्टार्ट में उतरिया ना फिर चल रहा है। उतर जाइए। चलो भाई चलो नहीं चलो लाइव भैया 1 मिनट लाइव हेलो भैया